तया निर्दीक्षया दीक्षितो यया निर्दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि अन्तरिक्षं दीक्षादया वायुर्दीक्षया दीक्षितो यया वायुर्दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि नित्यो दीक्षादया नित्यो दीक्षया दीक्षितो यया नित्यो दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि ईश्वरो दीक्षादया चन्द्रमा दीक्षया दीक्षितो यया चन्द्रमा दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि आपो दीक्षादया वरुणो राजा दीक्षया दीक्षितो यया वरुणो राजा दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि ओषधयो दीक्षादया सोमो राजा दीक्षया दीक्षितो यया सोमो राजा दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि वाक् दीक्षादया प्राणो दीक्षया दीक्षितो यया प्राणो दीक्षया दीक्षितस्तया आत्मा दीक्षया दीक्षयामि पृथिवी स्वादीक्षमानमनुदीक्षताम् अन्तरिक्षं स्वादीक्षमानमनुदीक्षताम् द्यौ स्वादीक्षमानमनुदीक्षताम् दिशस्वादीक्षमानमनुदीक्षन्ताम् आपस्वादीक्षमानमनुदीक्षन्ताम् स्वादीक्षमानमनुदीक्षन्ताम् वाक्स्वादीक्षमानमनुदीक्षताम् उदरस्वादीक्षमानमनुदीक्षन्ताम् दीक्षमानमनुदीक्षन्ताम् नीलोमूषित्वादीक्षमानमनुदीक्षन्ताम् हस्तराकृष्टकृष्टवृष्टिस्तृष्टामतिष्ठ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 ामतिष्